जय जगन्नाथ। नमस्कार दर्शक बंधु। जदि आपणकर राशि मेष तेबे एही वीडियोटी को भूल रे भी स्क्रोल करने को चेष्टा करंतु नहीं, कारण यह वीडियोटी आपन को शो हेबा आउ आपण एही वीडियो उपरे क्लिक करिबा यह एक संजोग अटे। भगवान रास्ता देखाई दियंती किंतु सही रास्ता को शेष जाए आमको ही चलवाक होता है। जदि अधा बाटू अटकी जावा तेबे आमे सही शीर्ष पर्यंत पहुँची पारिबा नहीं। सेही भली ए वीडियो आपण पाखक आसिला आउ आपण क्लिक मध्य कले जदि अधारू छाड़ी चली जिवे तेबे जीवनर सत्यता कौन जानीपारे ना। छाड़ू जदि आपण जड़े मेष राशि व्यक्ति आपण पाखे सबकि प्रतिभा अच्छी, अक्लांत परिश्रम करिवार सामर्थ्य अच्छी, नुआ रास्ता तैयारी करिवार दम मध्य अच्छी, किंतु जेतेबेले सफलता मात्र किछि पाद दूर रे थाए ठीक सेतिक बेले सबकि बिगड़ी जाए। आपण केबे भाबिछंती कि यह काहेकि घटे? काहेकि आपण को उन्नति देखि किछि लोकंक आखिरे खुशी परिवर्ते एक अदृश्य ईर्षा देखा जाए? काहेकि एमिति किछि लोक आपण जीवन में छाई भली लगी रही, जो माने मुहरे आपण को निजर बोली कहउछंती किंतु पछरे आपणकर गोड़ टाणुछंती। एही आलोचना रे मेष राशि जीवनर सेही कला रहस्य उपरु आमे परदा उठेबाकू जाउछु, जहाँ आपण आज पर्यंत काहाकू कहि पारि नाहांती किंबा बुझी मध्य पारि नाहांती। एही संपूर्ण विवरणी शेष पर्यंत शुणिबा परे आपण निज आखपाखर मनीष मानक चिन्हि पारिबे एवं आपणक भितर थिबा केउ दुर्बलता जोगु अन्य माने आपणकर क्षति करूछंती ताहार सठिक उत्तर पाइजिबे। तेबे आसंतु गोटी गोटी करी आलोचना करिबा। मेष राशिर अधिपति हेउछंती ग्रहराज मंगल। यह एक अग्नितत्वर राशि। यही राशिर व्यक्ति मानक शिरा प्रशिरारे साहस, उत्साह और नेतृत्व नेबार शक्ति भरी रही थाए। मेष राशिर लोक मैंने बाहर जेते कठोर देखागले मध्य भितर शिशु भली सरल। सेमाने मनरे कौनसी कपट रखती नहीं। एमाने जहाँ कहती सामने कहती, पछरे चुगुली करिबा एमानक स्वभाव न थाए। किंतु समस्या हेउची यही सरलता ही मेष राशि पई काल होइथाए। जेतेबेले आपण निज बଳରେ आगू बढ़ती समाज रे आपणकर प्रशंसा हुए सेतेबेले आपणक आखपाखरे थिबा दुर्बल मनोवृत्तिर लोक माने ताहा सह्य करि पारंती नाही। सेमाने आपणक सामने रे लढ़िबार साहस रखती नहीं, तेणु सेमाने आपणक पई अदृश्य बाधा सृष्टि करती। तेबे आसंतु जानिबा केउ श्रेणीर लोक माने आपणक जीवन में सबुठारु बड़ बाधक साजिछंती। प्रथमे मिठा मिठा कहूथिबा नकली शुभचिंतक माने। एमाने आपणकर सबुठारु निकटतर होई रही थांती। आपणक घरे बसिबे, आपणक सह खाइबे, किंतु आपणकर भल खबर शुणिले भितरे भितरे जली पोड़ी पाउंस होई जांती। एमाने सबुबेले आपणक ठारु आपणकर भविष्यत योजना विषय जानिबाकू अधिक चेष्टा करती एवं पर सही योजना को पंड करिबा पई अन्य मानकर कान मध्य भरी थांती। द्वितीय लोक माने होउछंती कर्मक्षेत्रर अस्याग्रस्त सहकर्मी बा प्रतियोगी। आपणकर कार्यदक्षता और शीघ्र निष्पत्ति नेबार क्षमता देखि कर्मक्षेत्र में किछि लोक निजकू असुरक्षित मन करती। सेमाने सीधा प्रतिद्वंदिता न करी उपरिस्थ उच्च पदस्थ अधिकारी आगे आपणकर छोट भूल को बड़ कर दर्शाती। से भली तृतीय श्रेणी व्यक्ति होउछंती शक्ति शोषणकारी व्यक्ति। किछि लोक केवल नकारात्मकता प्रचार करती। आपण जेतेबेले किछि नुआ करबाकू भाबिबे एमाने कहिबे एटा तुम द्वारा संभव हेब नाही, सेथिरे बहुत रिस्क अछि, तुमे आगुरु केबे करिछ कि काम, एही भली कथा कही आपण को भ्रमित कराइबे। एमाने आपण को आत्मविश्वास को भांगी आपण को आगु को बढ़िबारु अटकाई थांती। मेष राशि व्यक्ति माने प्रायतः निजको प्रश्न करती, मु तो कहार किछि खराब करू नाही, तेबे लोक माने काहेकि मो पछरे एमिति लागिछंती? एहार मुख्य कारण गुड़िक है प्रथमे आपणकर चमक सेमानको अंधकार को देखाई दिए। आपणकर कर्मठ स्वभाव अलसुआ लोकंकु निजर दुर्बलता मन पकाई दिए। तेणु सेमाने निजे उपरकू उठिबा बदଳରେ आपणकू तळकू टाणिबाकू चेष्टा करती। द्वितीय आपण सहजरे क्षमा कर दियंती। केही आपणकर विश्वासघातकता कले मध्य से जदि दुई पद मिठा कथा कहीदिए आपण ताकू पुणी थरे निज पाखकू टाणी आणती। यह ही सेमानकू बारंबार क्षति पहुँचाइबाकू साहस देइथाए। तृतीय संपर्करू मुक्त हेबार भय। मेष राशि लोक संपर्क भांगिबाकू भय करती नहीं सत, किंतु भावप्रवण होई बारंबार सुजोग देई थांती। दर्शक बंधु, एबे आसंतु जानिबा सेही सत्य जहाँ समस्त मेष राशि व्यक्ति माने स्वीकार करने सहित ताहाको बदलाइबा अत्यंत आवश्यक। बंधुगण, बाह्य शत्रुंक व्यतीत आपणक निज भितर थिबा किछि स्वभाव मध्य आपणक पतनर कारण साजे। जेपरिक प्रथमे अत्यधिक क्रोध और धैर्यहीनता,
ମଙ୍ଗଳକ ପ୍ରଭାବରୁ ଆପଣ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ରାଗିଯାଆନ୍ତି। ରାଗିବା ସମୟରେ ଆପଣ ଏପରି କିଛି ଶବ୍ଦ କହିଦିଅନ୍ତି ଯାହା ଆପଣଙ୍କ ବର୍ଷ ବର୍ଷର ସମ୍ପର୍କ ଓ ପରିଶ୍ରମକୁ ମୁହୂର୍ତ୍ତକରେ ନଷ୍ଟ କରିଦିଏ। ଶତ୍ରୁମାନେ ଆପଣଙ୍କର ଏହି ରାଗକୁ ନିଜର ଅସ୍ତ୍ର ଭାବେ ବ୍ୟବହାର କରନ୍ତି। ଦ୍ୱିତୀୟରେ, ସବୁ କଥା ପ୍ରଘଟ କରିଦେବା। ଆପଣଙ୍କର ସବୁଠାରୁ ବଡ଼ ଭୁଲ ହେଉଛି କାର୍ଯ୍ୟଟି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେବା ପୂର୍ବରୁ ଆପଣ ନିଜ ଖୁସି ଓ ଯୋଜନା ସମସ୍ତଙ୍କ ଆଗରେ ପ୍ରକାଶ କରିଦିଅନ୍ତି। ଯେତେବେଳେ ଯୋଜନା ପ୍ରଘଟ ହୋଇଯାଏ ସେତେବେଳେ ନକାରାତ୍ମକ ଦୃଷ୍ଟି ଲାଗେ ଏବଂ ଶତ୍ରୁମାନେ ସେଥିରେ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଲଗାଇବାକୁ ସମୟ ପାଇଯାଆନ୍ତି। ତୃତୀୟରେ, ଆରମ୍ଭ କରି ଶେଷ ନ କରିବା। ଆପଣ କୌଣସି କାମ ଖୁବ୍ ଉତ୍ସାହର ସହିତ ଆରମ୍ଭ କରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଫଳ ମିଳିବାରେ ଟିକିଏ ବିଳମ୍ବ ହେଲେ ଆପଣ ଧୈର୍ଯ୍ୟ ହରାଇ ବସନ୍ତି ଏବଂ ଅନ୍ୟ କିଛି କାମ ଆରମ୍ଭ କରିଦିଅନ୍ତି। ଚତୁର୍ଥରେ, ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ନିଜ ପରି ସଚୋଟ ଭାବିବା। ଆପଣ ଭାବନ୍ତି ଯେ ଯେହେତୁ ଆପଣ କାହାର ଖରାପ ଚିନ୍ତା କରୁନାହାନ୍ତି, ସେହିଭଳି ଦୁନିଆ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ସହ ସେହିପରି ବ୍ୟବହାର କରିବ। ଏହି ଭୁଲ ଧାରଣା ଯୋଗୁଁ ଆପଣ ବାରମ୍ବାର ପ୍ରତାରିତ ହୁଅନ୍ତି। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏହି ବାଧକମାନଙ୍କ କବଳରୁ ରକ୍ଷା ପାଇବା ପାଇଁ ଏବଂ ଜୀବନରେ ନିରନ୍ତର ଆଗକୁ ବଢ଼ିବା ପାଇଁ ତୁରନ୍ତ ଏହି ନିୟମଗୁଡ଼ିକୁ ପାଳନ କରନ୍ତୁ। ପ୍ରଥମେ, ଚୁପ୍ ରହି କାମ କରନ୍ତୁ। ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସଫଳତା ନ ମିଳିଛି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଜ ଘରର ଲୋକଙ୍କ ବ୍ୟତୀତ ବାହାରେ କାହାକୁ କିଛି କୁହନ୍ତୁ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କ ସଫଳତା ହିଁ ଆପଣଙ୍କ ତରଫରୁ ଉତ୍ତର ଦେବ। ଦ୍ୱିତୀୟରେ, ନିଜ ରାଗ ଉପରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ। କେହି ଆପଣଙ୍କୁ ଉତ୍ତ୍ୟକ୍ତ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ପ୍ରତିକ୍ରିୟା ନ ଦେଇ ଶାନ୍ତ ରୁହନ୍ତୁ। ଯେତେବେଳେ ଆପଣ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଦେବା ବନ୍ଦ କରିଦେବେ, ଶତ୍ରୁର ଯୋଜନା ସେହିଠାରେ ଫେଲ୍ ମାରିବ। ତୃତୀୟରେ, ସୀମା ନିର୍ଦ୍ଧାରଣ କରନ୍ତୁ। ଯେଉଁମାନେ କେବଳ ଆପଣଙ୍କର ସୁବିଧା ନେବାକୁ ଆସନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ନା କହିବା ଶିଖନ୍ତୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଯଦି ଆପଣ ଲଗାତାର ଶତ୍ରୁବାଧା ଓ କାର୍ଯ୍ୟ ବିଳମ୍ବର ଶିକାର ହେଉଛନ୍ତି ତେବେ ଶାସ୍ତ୍ରୋକ୍ତ ପ୍ରତିକାର ନିଶ୍ଚୟ ଆପଣାନ୍ତୁ। ଯେପରିକି, ପ୍ରଥମେ ହନୁମାନଙ୍କ ଉପାସନା। ପ୍ରତ୍ୟେକ ମଙ୍ଗଳବାର ଓ ଶନିବାର ଦିନ ଶ୍ରୀ ହନୁମାନ ଚାଳିଶା କିମ୍ବା ବଜରଙ୍ଗ ବାଣ ପାଠ କରନ୍ତୁ। ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ହନୁମାନଜୀଙ୍କ ମନ୍ଦିରରେ ଚାମେଲି ତେଲ ଓ ସିନ୍ଦୁର ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ଅଦୃଶ୍ୟ ଶତ୍ରୁବାଧା ଓ ଦୃଷ୍ଟିଦୋଷ ନଷ୍ଟ ହୁଏ। ଦ୍ୱିତୀୟରେ, ତମ୍ବା ପାତ୍ର ଓ ମଙ୍ଗଳ ଦୋଷ ନିବାରଣ। ପ୍ରତିଦିନ ସକାଳେ ଏକ ତମ୍ବା ପାତ୍ରରେ ପାଣି ରଖି ସେଥିରେ ଲାଲ ଚନ୍ଦନ ବା କୁଙ୍କୁମ ମିଶାଇ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଅର୍ଘ୍ୟ ଦିଅନ୍ତୁ। ନିଜ ପାଖରେ ସର୍ବଦା ଏକ ଲାଲ ରୁମାଲ କିମ୍ବା ତମ୍ବାର ଗୋଟେ ଛୋଟ ଖଣ୍ଡଟିଏ ରଖନ୍ତୁ। ତୃତୀୟରେ, ଗାୟତ୍ରୀ ମନ୍ତ୍ର ଜପ। ପ୍ରତିଦିନ ସକାଳେ ଅତି କମ୍ରେ 27 ଥର ଗାୟତ୍ରୀ ମନ୍ତ୍ର ଜପ କରନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ଆଜ୍ଞା ଚକ୍ରକୁ ଜାଗ୍ରତ କରିବ ଏବଂ କିଏ ଆପଣଙ୍କର ପ୍ରକୃତ ବନ୍ଧୁ ଓ କିଏ ଶତ୍ରୁ ତାହା ଚିହ୍ନିବାରେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଦୃଷ୍ଟି ପ୍ରଦାନ କରିବ। ଚତୁର୍ଥରେ, ଦାନ ପୁଣ୍ୟ। ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ନାଲି ମସୁର ଡାଲି କିମ୍ବା ଗୁଡ଼ ଗରିବ କିମ୍ବା ବ୍ରାହ୍ମଣକୁ ଦାନ କରନ୍ତୁ। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣ ହେଉଛନ୍ତି ଅସୀମ ଶକ୍ତିର ପ୍ରତୀକ। କୌଣସି ଶତ୍ରୁ ଆପଣଙ୍କୁ ଅଟକାଇ ପାରିବେ ନାହିଁ ଯଦି ଆପଣ ନିଜ ଭିତରର ଦୁର୍ବଳତାକୁ ସୁଧାରି ନେବେ ଏବଂ ଚତୁରତାର ସହ ଆଗକୁ ବଢ଼ିବେ। ତେବେ ଆଜିଠାରୁ ହିଁ ନିଜର ଭାବପ୍ରବଣତାକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରନ୍ତୁ ଏବଂ ନିଜ ଲକ୍ଷ୍ୟ ପଥରେ ଅଟଳ ରୁହନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ କରି କମେଣ୍ଟରେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ନିଶ୍ଚୟ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ଯଦି ଆମ ଚ୍ୟାନେଲରେ ଆପଣ ନୂଆ ତେବେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ବେଲ୍ ଆଇକନକୁ ଦବାଇ ଦିଅନ୍ତୁ। ଭଗବାନଙ୍କ କୃପାରୁ ଆପଣ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ପରିବାର ହସ ଖୁସି ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ଭରି ରହୁ, ଏହା ହିଁ ଆମର ପ୍ରାର୍ଥନା। ତେବେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଜି ପାଇଁ ଏତିକି। ରହୁଛି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।